जो दिन मैं पॉलिटिक्स खेलन आ रो बावरी, जाति सूं गया इसी, मैं दरियाफत करीस, दरियाफत, तो दरियाफत आज तक नहीं करी किशन सिंह ये। और अंति नांदेड़ थी दरियाफत करवानी गई किशन सिंह, तो दरियाफत आज तक नहीं करी। और जो ती उनी सपोर्ट ना बोल बोलवा लाग्यो। बावरी तिने बुलावा लाग्या, जिना हाथ में रफा था, ते रफा सूं गया इसी, ते पाड़ी जान आ रहा था, मारा हाथ में ते हलवा लाग्या, मैं ना रफा ना लेता। मैं शू गई कि मैं तीन थाला में रफा ना ल्यूं। तमुने अगर पाड़ी जावानू से काम से, एक काम करो, जेटा आपन छो, जेटा आखा आखा जुड़ी जाओ और जुड़ीन और त्यो बोलनी आलो मुने वीडियो। काल कला बावरी मारा ऊपर आरोप लगाड़ता आने कि तू जबरदस्ती रफा लेयो, तो त्यो बोलतो टाइम नो ऊपर मैं तिनी काट पीस ली सकूं। जो तिनी वीडियो से मार खड़े और जो मारे छेने तेज लाछन लगाड़ी रहो तो परबत सिंह नो छियो और बोंडिया नो छियो और एक तो टोपियालो सो त्यो भेलो काठड़ियो मारे छेने इल्जाम लगाड़ी रहो तो जो बोलना कि लठ सलडावीन सलडावीन रफा लेन जो के। दा मारी वीडियो तो अशी जी मैं वीडियो लेन बेही रो थी, लठ सलडावता वानी। तो जो मारे छेने सबूत लगाड़े, ताकत है तो। और जी मैं आज थी बात कह रो सूं, पहला वीडियो सबूत आलिस तिना तुरंत बाद में। शू के जो मार कने हर बात ना सबूत पुरावा सी। तिने बाद अगर मैं ते रफा जबरदस्ती लेन जो हूँ, तो किशन सिंह ने पाचोरा में शेर सिंह ने घरे ना बुलावे हुए मैं डायरेक्ट डांड मारावे। लेकिन त्योज किशन सिंह ने, त्योज के काले खां ने, त्योज शेर सिंह डूंगरपुरिया ने, शेर सिंह ने घरे बुलाव्या और त्यां बुलावीन शू कही के मारा भाई ने टर्रावीन टर्रावीन ती वो मारे उसे परेशान करी करीन। अले तिनी हत्या से, तिनी हत्या से, और त्यो हत्या भी मेल किशन सिंह तिना मूड पे आला है, 25-25 धर और मार डांड। लेकिन त्यो किशन सिंह रफा ना लेता और क्या खावा लाग्यो, तो बोंडे परबत सिंह ने मैं पहला बुलावटे करीस। त्यो बोंडे परबत सिंह ने बुलावटे करीस। तो जो इने बुलावटे ना करी, काई ना करी, फिर भी त्यां पाचोरा में शेर सिंह ना घरे परबत सिंह आव्यो, त्यां मैं कोई बलजबरी नहीं करी तिने ऊपर। बाणा लगाड़ीन परबत सिंह और त्याती भी नाच्यो। इने बाद हमना तक अता पता कोनी बावरी हो देना। जिले नो छियो दौलत मर्यो, तिना पाणी नो ऊपर बावरी जुड़्या, चाली गामड़ा में, राजन गांव में, चेट्टा बावरी जुड़्या, के नासिक आरा बावरी जुड़्या, तिन में बैनी डूंगरपुरियो, तिनु पूरू कुणबू, अच्छा, बाली आरो, पूणा आरो, मेवातियो, ते जुड़्या, त्यो दौलत ना मामा, ते जुड़्या, पूणा आरा बनकू कईक बीजा आव्या, और पाचोरा आरो शेर सिंह आव्यो, वीडियो में जोई लेजो। अच्छा, तिने बाद ने मैं नासिक आरा मनकू ते आव्या, पूणा आरा आव्या, पाचोरा आरा आव्या, और चाली गामड़ा ना मनकू। तो आट्टा बावरी ने खा मैं भर्या और औरंगाबाद ना खाची, औरंगाबाद ना तिना जो परबत सिंह ना खागा खोदरा रहा, ते खारा ना खारा आव्या। तिने खा मैं किशन सिंह ने खा मैं बेखीन, केर सिंह ज्ञान सिंह ने खा मैं बेखीन, और त्यां हत्या वावी से मारा भाई नी, बोंडे पे और परबत सिंह पे। त्यो बोलूं नी थी, कोई ये सुनवाई ना करी। और परबत सिंह ने और बोंडा ने जबरदस्ती खामल घोट करता रहा, जबरदस्ती खामल घोट करता रहा। जो तिन्ने कारण मैं ते फदिया उनी लेन और बुलावटे दी उन्हें परबत सिंह बोंडा ने हमेशा करतो रह्यो, वेला ने करतो रह्यो कि मारो हिसाब किताब जो भी से त्यो आविन बावरी में आली देओ, आविन आली देओ। लेकिन ती हुआ हिसाब किताब ना ल्यो। और परबत सिंह नो छियो कह रहो तो आ कि अट्टा दिन सु कामड़ो ओढ़ीन हुई गयो तो। दा कामड़ो ओढ़ीन ना खोयो तो, तमुने टेर मारतो रह्यो तो, और तमुने बुलावतो रह्यो, किशन सिंह ने बुलावतो रह्यो, काले खां ने बुलावतो रह्यो, शू लेवा बुलावतो रह्यो।